সবাইকে জোহার আমার ছোট মোটো মিনি ব্লগ में সবাইকে স্বাগতম জানাই। তো আজকে বনাই কচুলতি আলু আর শুকনো মাছরি। তো এইদিকে তেলটা গরম হয়ে গেলে পেঁয়াজ হালকা দিয়ে দিলি আর শুকনো মাছরি দিয়ে দিলি কেটেমান বেশি নাই দিই। এইদিকে কচুলতিটাকে দিয়ে দিলি ভালোসে ভাজে দিলি নিমক হলদি দিয়ে ভালোসে ভাজিলি আর পানি দিয়ে দিলি थोड़ा पानी দিয়ে ভালোসে মিলাই দিলি। কচুলতি में टेंगा नहीं दिले कहाँ ना खाते पारबी नहीं तो बहुत जोर गाली दिबे। तो ये आम आचार दे दिली बेले कोनो टेंगा नहीं रहे तो आम आचारटाई दिली। ये कचुलती के सब्जी हो गए और खाते बहुत भाल लगले। और ये सब्जी बनाई घर पीछे गली पाथार पानी दीतेले तो पाथार पहुँची गली और हांदेर गरुटा मरी जावा पीछे बहुत एन हाल मारते दिकदार हईला तार एन कर मारे है। एदिके एक बार कर मार दिए तार पीछे ट्रैक्टर लगा होगा के। तो आज के भिडियोटा इतना में समाप्त कर।